अउ संगवारी हो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। तो मैं अभी हंव कोरबा जिला के, कोरबा जिला म, अउ हंव मैं ह मोर दे दोस्ती यारी मन के रूम म, ठीक है, पहुनई माने आए हों इहाँ। अउ फिलहाल अभी बिहन्ने के टाइम होए हे 9 बज के 27 मिनट। अउ जो भूख सुख लागत हे, तब देखत हूँ का का ब्रेकफास्ट बनत हे ती, ठीक है ना, कुछ पता उता चलही त। फिलहाल आप मन ला मैं मिलात हूँ हमर सगा से, अउ आशा है कि आप मन चिन्हेच होइहा एला। फालतू किसम के आदमी ल सब चिन्हथे ना, काबर कि ओसने वाली बात है। त देखत हन फेर से हमर सगा का करत हे तेला, ठीक है ना। ये जो है हमर रूम है छोट अकन, ये कोई रंधनी खोली हावे, चाय पानी नाश्ता बनाए बनाए के। तो फिर चलथन त फिर सगा करा का तमाशा करत हे तेला, ठीक है। आओ जी सगा। बता सर। आओ जी सगा। बताओ ना, का हो गया? अच्छा, किसे नहीं सुनत रहा यार? सुनत तो यार, बताओ ना। का बतावा? ये देखा तो जी, ये तो छत्तीसगढ़ी में चीला रोटी कथे का है? रहा, रहा, कैमरा में दिखा देत होता बनही। हाँ, लेवा ना दिखा ना सर। ये जो है हमार सगा हा चीला रोटी बनात हे कदवा। हाँ। और जो है चाकू में बनात हे, मतलब, चाकू में किसे करत हा तुम? ये तो देखा ना सर, बता, तुम्हारा दिखा के ऐसे ऐसे लौटाना है कदवा? बस, नहीं है? बस। लगातार नहीं लौटाना है, चूरे चूरे। मैं कहा था कि हैप्पी बर्थडे टू you करत है ला। ना, उसने तो बाद में बनाबो जी वाला, जी चाहिए धीरे से। ऐसे? हाँ। अच्छा, मैं उसने चे कहत रहे। ता जैसे कि मैं देखा था, मेरे सर्फ घलो है, ये दे, ठीक है ना? त सर्फ साबुन ला तो माने किसे करथा, रोटी में सेकथा का जी? हाँ, हाँ, मन के साग भाजी तरह से कर देवा, जैसे बन गए ना तो साफ वाफ करे बर्तन वर्तन। अच्छा, बाद में नहीं? हाँ जी। मैं कहा था रोटी में डारत होइहा कहिके जी, सोडा का सो का कहते हैं? मतलब हम नहीं डाला ना, आप मन जैसे डालिए तो देख लिया कैसे लगथे तेला, फिर एक बार बता दिया। काहे अब जाना तो खाए के सोडा रहथे, हाँ। लगाए के सोडा रहथे, हाँ, तो हाँ, वो तो है। का पता? नहीं, ये लगाए वाला फिलहाल सोडा नहीं लाए हैं, रहिस हे खत्म हो गए। अच्छा, अच्छा। हाँ। तो अब चीला रोटी बनात हा, त ये बतावा, तो चीला रोटी बनाए मा माने का का किसे किसे करे पड़थे, हमन थोड़ा दर्शक मन ला बताओ। चीला रोटी बनाए मा सबसे पहली तो कह देवा पिसान लगही, कह देवा जरूरी है पिसान है। का पिसान जी? चाउर पिसान, जो भी अपन पर सुविधा है। दर्शक मन ला एहू बता देवा, पिसान काला कथे, कई झन कंफ्यूज होही। हिंदी भाषी है ना कई झन। अच्छा, तो पिसान बोलथे चावल से जो पिसा जाथे ओला, या तो चाउर से, या तो फिर कनकी जो रथे, जैसे धान कुटवात होइहा। माने कि हमन अगर हिंदी में कही त चावल के पाउडर। बस, नहीं जाई। पाए अभी, इच बात है बस। ये चेहरा में लगाए वाला नो है कदवा, हाँ। ये तो रोटी थोपे वाला है, बकायदा। थोपे वाला है, बकायदा। पिट्ठा रोटी है। बस। थोप थाप के रेडी। रेडी। फट ले चूर जाथे, अउ सट ले खा सकत है। खा सकत है, कोई दिक्कत नहीं है। अउ जो है त सगा एला माने कसना खाए जाथे, एहू ला बता देवा हमन। हाँ, बेला ना सगा, छत्तीसगढ़िया मन पताल चटनी जानत हो। अच्छा, पताल जो पताल सिस्टम जी। बस, बस, ओमा कहिया तो जबरदस्त लगथे। तो जो है पताल चटनी माने कैसे बनइहा, तेला थोड़ा बता दिया बना के। हाँ, बनाहूँ ते घनी बताहूँ ना, अभी बताहूँ सर। अच्छा। ना, ना, अभी ये चूल्हा रोटी बन लिही, तेकर बाद तो बनी सर, माने जरोना नहीं है। हाँ, जरोना। खाइता हो जाएंगे। हाँ। त माने अउ ओती का का सामान रखे है, ओमन के बारे में थोड़ा कुछ डिस्कस उसकस बता दिया। रोटी जरना नहीं चाहिए ना? अब जरी जाही। काबर माहौल खाए मिलही। हाँ, हाँ। आप मन ये देख सकत हा। ये काय सगा? पेट्रोल है। ये दिखे बा पेट्रोल कस लगथे कह देवा, अउ डब्बा तो फिलहाल पानी के कह देवा, लेकिन सस्ता तो है ना? तेल है कह देवा मा। हाँ जी। हाँ जी। सस्ता तो है ना, यहाँ कहत हूँ। हाँ, सस्ता है कह देवा। माने मतलब मात्र 100 रुपये किलो वाला है। अरे, तो पेट्रोल ले तो पार हो जात है जी। हाँ, तो पानी ले सस्ता है कहा सर। 15 रुपया मिलथे का जी रेलवे स्टेशन में? हाँ, हाँ, डब्बे डब्बा, डब्बा तो मिलथे सर, तुम लिया तो मोल दे देवा, 15 रख लेवा। ए, ले भाई के रह देवा। दिक्कत नहीं हो। हमन चीला सीला नहीं बनाए। ए, सरकारी नमक विशेष। सरकारी नमक रमन ना? सरकार वाला नाम, अमृत नमक लिखाए जी, भुरुक बाबू के नाम नहीं लिखाए। अमृत नमक कथे गायला नहीं? हाँ, हाँ। काहे हमल नहीं मिले त नहीं जानत हन का नमक। लेवा ठीक है। अउ कुछ? अउ ये हरे, ये एकर भीतरी के है। यार। एकर अंदर के है हल्दी पाउडर सर, हाँ। हल्दी, हल्दी, माने विशेष घरेलू वाला है कह देवा। हाँ, ओ। हाँ। कोई मिक्स विक्स नहीं, एकदम शुद्ध है। हाँ, शुद्ध है। हाँ। बाबा रामदेव वाला। मिक्स में पानी मिंझार रथे का जी? हाँ, हाँ, मिक्स वाला तो पानी, ईंटा जो भी जुगाड़ दे के मिर्चा में मिलाथे का जी, ईंटा वाला। अच्छा, अच्छा। अउ कुछ खास? अउ रोटी जरना नहीं चाहिए। रोटी हा, अरे जरी तो गे यार। लेवा पलटा देथे, पार नहीं जरे का दिखाथे। लेवा कुछ अउ खास। ओला थोड़ी बताइए, ओला पुलिस पकड़थे भाई। कोन ला कहे थे? एला? हाँ। अच्छा, हाँ, एला बोलथे ना, पुलिस मन एला बोलथे कलीर। हाँ, एला मोर दोस्त ह लाए हे विशेष। 2 रुपया लिखा है का जी, रेट है सस्ता है बड़ा। 2 रुपया पर नग। जूम करके दिखा देता। ए, 2 रुपया। ये जो है, हाँ। जूम। जरूरत होई ता। हाँ, हाँ, 2 रुपया। बता दिया। पर नग 2 रुपया ना? ध्यान दिए बात ला। एक आध ठो निकाल निकाल के दिया। हाँ। फोन लगा सका? वही है, वही है। ये खतरी ले कहा था। अच्छा, खतरी है? हाँ, ये खतरी है सर। तो 201 रुपया कस दिखथे जी? यहाँ 20 रुपया सर, हाँ। हाँ, यदि जूम करवाओ तो थोड़ा। ये देख सकत हा आप मन, अच्छा, 20 रुपया मात्र। 20 रुपया। मिर्च पाउडर। हाँ, मैं ये अब ना लिखाए बा तो शुद्ध है, का लिखाए है, पता नहीं शुद्ध है धन कैसे। लाए नहीं। हाँ। ठीक है। शक्कर उक्कर मिचारे होही त का तो जम जाही, नहीं? अच्छा, अच्छा। अउ वो ह का है जी, पोंतरा सही दिखत हे। ये हरे, ये दो आप मन दिखा। ए, भारी खांटी हो, अमेरिका ने का हुक लागत हे। हाँ, ये वहाँ ले सिंगापुर से लाए हैं। अच्छा, अच्छा, ये तो पड़ोस में है, 1 किलोमीटर पड़थे यहाँ से। हाँ, तो एकर माने यूज ला कुछ बताइए। ये हा बर्तन साफ करे के आथे यार, ये तो। ऐसे? हाँ, बर्तन साफ करे बर। कै रुपया के हो जी? ये हा सेट रथे का देव, तीन ठो रहिसे 30 रुपया। अच्छा, अच्छा। हाँ। हर एक माल। अउ भी क्वालिटी देख के, हाँ। ज्यादा के लिए तो ज्यादा भी है, हमारे से गरीब आदमी का दे जाए तो। तो जैसे कि आप पताल चटनी के बारे में थोड़ा सा बता देवा। पताल चटनी ला अब बनात बनात बताहूँ, ज्यादा बढ़ते रही कैसे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो ओकर लिए माने का का ओकर लिए तो हमन कंटेन यूज करथन, लहसुन, मिर्च हो गए। अच्छा, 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 ये दे माने जुगाड़ करता रहे को लागत हे। तो ये दे जैसे कि आप मन देख सकत हा, कैमरा मैन ला जूम करे कहूँ, लेकिन जूम करे सके नहीं कैमरा मैन ह। काबर कि, हाँ, मिर्चा हे, पताल हे, नून कर दिस, है ना? तब नून चोर्रा चलही का देवा। ओए दे बगल में दिखत हे मोर कुकरी साग करेला, लेकिन नहीं चूरे का देवा अभी। चूरही बाद में। नहीं यार, अति पसीना है यार मुँह कान में। सब चीला रोटी के गर्मी है। नहीं सका। लेवा त फिर पताल चटनी ल बनात हमन आप मन ल जरूर दिखाबो। हाँ। अगोरत रहा, मिक्सचर बिस्कुट खात रहा, उतका ले नहीं है। पानी भी पी लिया। हाँ। फायदेमंद है पानी, स्वास्थ्य के लिए जाना तो है। हाँ, हाँ, हाँ। पेशाब करे पड़थे, अलग बात है, बार बार। बताओ सर। तो ये देखा हमर सगा द्वारा निपोर पताल चटनी के जुगाड़ जी। हाँ, पताल चटनी के जुगाड़ करे जात हे दे। हाँ। पताल है दे, देखा है जो है पताल ला भूंजे जात हे। इसे भूंजा है आप मन ला। रेड वाइन की तरह है, मेरे का कह रहे हैं। आगे जलत हे भरभीर भरभीर। हीटर है, चोरी हारी वाला है, तो चलत हे फुल फाल। हाँ। पुलिस उलिस से मत बताइए कोई नहीं। नहीं जी। खबर ना आने कोई खबर मत दिया, अपन ना गा, अपन आदमी सब जानत हो आजकल ही। हाँ। ध्यान दे रही है। ये मेरे घुंडुल सिस्टम चलत हे, पताल को कैसे भूंजते हैं? तो यानी घुंडुल सिस्टम से भूंजा जाता है पताल को, ठीक है, हीटर में। और यहाँ पे जैसे ही मतलब पताल चूर जाएगा, उसके बाद सगा के द्वारा यहाँ पे चाइनीज विधि से पताल चटनी बनाया जाएगा। और आप लोगों को, मतलब तुमन ला एक झन अउ पहुना से भेंट करवात हों। हमर एदे पताल चटनी के लोभ म ना एक झन अउ आदमी आ गिस, हमर एरिया के कांचा भाई, ग्राम काबू पहिरा के। हाय, हाँ, हाय, हाय कहत हे तुमन ला। तो दो शब्द बात कर लेव हमर संगवारी मन करा। बने बने? अउ जी, बने बने सब ना। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तो कांचा भाई के नमस्कार है सब कोई ला। नमस्कार। ठीक है, आगे हमन बात करबो पताले चटनी के बारे में, ज़्यादा एती तेती नहीं गोठियान। सगा कति कर दे हा जी? ए पताल को ऐसे जो है भोंग दिया जा रहा है, दिखावा जी। बैठ के करा जी। हाँ, ठीक है, ऐसा है जो है, आवा तो बैठा जी। आज हमर सगा मन ला ना पूरा दिखा दे पताल चटनी के कलाबाजी। कलाबाजी। आओ। कलाबाजी जी। तो यहाँ पे जो है पताल को करच किरिच, करच किरिच काटा जा रहा है। ठीक है ना? हाँ। अब जो है पताल को ऐसे जो है भोंगर के गुड़ दिया जाता है। लहसुन मिला है इसमें, मिर्चा मिला है, नून मिला है। और रे हल्ला कर दिस, बंद करवाओ जी। ए ढकढका फटफटी वाला मन ना। ये हमर अलकरहा जुगाड़ है सगा जाना। हाँ, जैसे गाँव में सील के व्यवस्था देखा जाए। अच्छा, अच्छा। हाँ। एक अउ कहा जी, बने सुनाई नहीं दी। सील के व्यवस्था रहथे गाँव में, जानत हो ये सील। हाँ, सील लोढ़ा। हाँ, सील लोढ़ा। हाँ, ओकरे बाद। तब यहाँ कहाँ से हम जुगाड़ करी का देवा नहीं? नहीं, जो है हाथे में मसक के चिमक देवा ला। बस, बस। हाँ। इहू मा के स्वाद लेकिन जबरदस्त रहथे का देवा। अच्छा, अच्छा, अच्छा। ओला तो नहीं हमरा पाए सील वाला ना। हाँ, फुल चट करत होही नहीं जी, तिपत होही। हाँ, हाँ, फुल हो। हाँ। अच्छा। अब ऐसे करिया थोड़ा ठंडा हो जाथे बोल देवा। त हमर मुंह में तो पानी आते छे। हाँ, वो मन के मात हो जी, दर्शकों मन के। अरे, एहू आदमी के मत कान देखिया ना, मुंह ल कैसे करे चला दे दे। ए देख लो, पानी आत हे, मतलब आसत हे। अउ ठीक है, हमर पताल चटनी तो लगभग तैयारे छे, नहीं सगा? तैयारे छे। तो कहाँ रे यार हमर धनिया के जो गाढ़ा हो जातिस ना सगा, तो थोड़ा ना। तो धनिया पाउडर तो आथे जी, बीए फर्स्ट ईयर वाला नहीं देखे हा? अरे रहिस यार, खतम हो गया ना। मैं कहा तो कुकरेच में मिलाया जाथे धनिया पाउडर। ना, ना, वो सब कुकुर सुकुर सब में मिलाया। हाँ तो जी, जरूरी नहीं है तोला कुकरेच में मिलाना है। ये भी मतलब मासे चे सर साहब, कोई दिक्कत नहीं, नहीं? हाँ, हाँ। हाँ। कथी करा जी? लावा तो प्रेम, लावा जी। हाँ, सर। कांचा भाई, है? यही मेर तो बने अंजोर अंजोर शूटिंग होथे जी। ए, त तो संगवारी मन ला लाइव देखाबो जी आज जी, पूरा। तो इसे हाथ में गुड़ा जाता है, ज़्यादा चाकू का प्रयोग नहीं करते इसमें, नहीं जी? हाँ, बिल्कुल। हाँ। तो यहाँ पे जो है नुनछठा को भेदवाना पड़ता है अच्छा से, पताल के कोना कोना तक नुनछठा को जाना चाहिए, ताकि माने सिट्ठा सिट्ठा महसूस ना हो। पूरा मिझरना चाहिए सगा। पूरा मिझरना चाहिए। बस। यहाँ पे प्रेम अभी से सुसवा रहे हैं, यहाँ पे मिर्चा उर्चा डलाया नहीं है। अरे जो है हमर रतिया के साग बाँचे रहिसे, त एकरो थोड़ा सदुपयोग कर लेथन। हाँ। है ना? तो इस तरह से संगवारी मन ला राम राम। हमन चीला के कहे बांटा हिस्सा वाला नहीं चले, हमर मेहनत त हमन फायदा उठाबो। बस। आप मन बस थोड़ा घर में बना लिहा, और इस तरह से आप मन से हमन विदा लेबो। और जो है अगर आप मन ला हमर चीला रोटी हा बढ़िया मिठाइस अपना मा, तो जो है हमर चैनल लाइक कर दिहा, माने वीडियो ला लाइक कर दिहा, और चैनल ला जो है सब्सक्राइब कर दिहा, साथ में शेयर करिहा अपन दोस्ती यारी, कमेंट कर दिहा। और ना मतलब कमेंट में पूछ लिहा कैसे लागिस तेला चीला रोटी, हम बताबो ओला। हाँ, हाँ। पतालो चटनी के बारे में पूछ लिहा, नमक थोकन ज्यादा हे कस लगथे मोला। हाँ, हाँ, हाँ। ता सगा ना शक्कर झन मिला दिस होही। अमृत नमक तो नहीं लिखा रही। कैसे करिए, कैसे सही तो है? नहीं, कलर है। कलर से मतलब रखा कर हो जाथे कभू कभार। हाँ, तो आप मन ला विदा लेथन। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय पताल चटनी, जय चीला रोटी। बोलो। संगवारी हो, आप मन ला हमन बता देथन कि चीला रोटी कैसे खाए जाथे। आखिरी चीज ला तो भुला गे रहेन, है ना? हाँ। सब्सक्राइब उस्क्राइब सब ठोक डार रहेन। हाँ। अब आप मन ला बतात हन कि चीला रोटी वास्तव में खाए कैसे जाथे। जो ऐसे जो है इसको चीथा जाता है, माने चीथना है, है ना? आदमी मन का छत्तीसगढ़िया मन डेरी हाथ में घलो खा सकत हे, लाज शरम के बात नहीं है। ये नहीं कि शहर का जेवनी हाथ में खाए वाला, डेरी हाथ में घलो निपट सकत हन। और ऐसे जो है हमर पताल चटनी में डुबोना है, ऐसे। और ये दे ज्यादा कन अगर जेला झार लागत होही ते थोड़ा कम मार लिहा। और जो है ऐसे, का कथे जी, वो पताल फतका के आथे जी, डब्बा में भरा के जी, टोमेटो सॉस। सॉस। हाँ, टोमेटो सॉस कस थोड़ा लागना चाहिए किसान के चना। हाँ। जाए दो यार, ठीक मजा है। तो का कैमरामैन ला तो लार बोहात हे, मैं जानत हूँ। बंद कर यार कैमरा ला, एतिया। लो सगा, कैसे महसूस होथे? मोला? बिकट सुसवा मोला तो ना देखा सगा। खुद मेहनत करके बनाए हव, कसन लगे, जबरदस्त है। समझा था ना? अब तू बताइए कसन लगा तेला, मैं तो बता। का जी, झार तो है। मिर्चा काबर खात हव? मिर्चा मत खाओ ना सर। ले ना यार, कैमरामैन यार, ज्यादा तकलीफ मत करा, बंद करा।